नमस्कार दोस्तों, मेरे यूट्यूब चैनल पर आपका स्वागत है। दोस्तों, आज दुश्मन को बाण मारने के लिए मंत्र दिया जाएगा। जेन भी भाई को ये करना हे, दुश्मन ला मारना हे, त मैं जेन विधि बताहां, वो विधि ल करही, वो तुरंत 3 घंटा के अंदर वो दुश्मन ला अग्नि बाण जाके पड़ जही। अब पहली विधि सुन। एक खैरा कुकरा, एक खप्पर, दो देसी अंडा, दो बंगला पान, दो जायफल, 11 लौंग, सिंदूर, कपूर, नौ नींबू, दारू, तीन सूजी, कारी पिरी चावल। दोस्तों, अतना सामान लगही। अब कैसे मारना तेन मैं बतावत हूँ। दुश्मन के डेड़ी पाँव के धुर्रा, शमशान घाट के माटी, वो दोनों ल मिला के पुतला बनाना हे। पुतला बना के खप्पर म पुतला ल रख दे अंदर म। ओकर बाद सेंदूर छिड़क, पाँच ठन नींबू डार, दो बंगला पान डार, दो जायफल डार, सूजी ल रख दे। ओकर बाद कारी पिनी चावल बना ले। कारी पिनी चावल 108 घांव मंतर पढ़ के वो खप्पर म पुतला हे ते दुश्मन के नाम से मार। एक मंतर पढ़, फेर पुतला ल मार, फेर एक मंतर पढ़, फेर मार। ऐसे करके 108 मंतर पढ़ के मार। ओकर बाद दो अंडा ल दुश्मन के नाम से बलि दे दे। ओकर बाद तीन सूजी ल मंतर पढ़ के जे मेर ला पीरा उठाना हे, जे जगह ला पीरा उठाना हे, ते जगह ला सूजी ल गड़िया दे। ओकर बाद दुश्मन के नाम से एक नींबू काट के दुश्मन के नाम से निचोड़ दे। ओकर बाद खैरा कुकरा ला माता काली ला भोग दे दे। ओकर बाद एक नींबू ल काट के, एक नींबू ल मतलब ठाड़ काटना हे, सोझ सोझ काट के दो लौंग गड़िया दे, ओकर ऊपर म कपूर रख दे, कपूर ल जला दे अउ दारू के धार डार दे। ओकर बाद दुश्मन के नाम से एक नींबू काट के करार दे दे, 3 दिन के करार दे दे। फेर एक ठन नींबू काट के 3 दिन के चलानी दे दे। फेर एक ठन नींबू काट के तुरंत चटपट बाण पड़ जाके फेर एक ठन नींबू काट दे। ओकर बाद 3 घंटा के अंदर वो दुश्मन ला ऐसे अग्नि पिराही, अग्नि बाण पड़ही, ओकर शरीर में अतना अग्नि असन पिराल धरही, जलही। अब ओकर मंतर सुन। जल मारव जल जला मारव जल के मारव काई, नीरा कान निरंजन मारव, राम लक्ष्मण के धुर बाण मारव, सूजी बाण मारव, पानी बाण मारव, नांग बाण मारव, अग्नि बाण मारव, ब्रह्म बाण मारव, रेती बाण मारव, लोहा बाण मारव, मोर मारे मोर गुरु के मारे, महादेव पार्वती के मारे, मोर मारे से बैरी ल जाके अग्नि बाण पड़ जा। दोस्तों, ये मंत्र बाण मारे के, अब एला लिख के डार दूहूँ। जेन भी भाई ल करना हे, त रात के जाके, अमावस रात के जा ल शमशान घाट म, ये मैं विधि बताते, विधि ल करे, 3 घंटा के अंदर वो दुश्मन ल ऐसे अग्नि बाण पड़ही, ते दर्द के मारे छटपटाल धर लिही। जय माँ काली।